भाई अरे मालावा शादी उदी कलब त खर्चा उर्चा कलब की ना हो का कही था ये बात मर दे और माल शादी करे लग हमारा पते ना कैसे जा- तू जान रहो नहीं खा जानत अरे फेसबुक पर देख के बोला था वानी अच्छा रील डाले का रहे हाँ उहे मतलब देखनी है एगो तो शादी पहले के हइए बा आ दूसरा तहरा से मोहब्बत कैलक है आ तीसरा में देखई थी कि मंदिर में शादी क के खूब रंग रलिया मना रहल बिया मतलब ये बात ना जानत रही यार कह के तू हमारा दुख कह दिला नया साल आइल बा आ नया साल में हमारा पते ना चलल ब्याह कर लेलक कहे के बा आ देखनी कि वो करियो ठोक पीछे पीछे लागल हल बाहू कलुआ हाँ कलुआ ओकरा देखत नहीं कहिए से थोड़ा बहुत लेकिन ना उतना जज करत नहीं छोड़ा जाए तो वो गांव टोला के होल से लइका अब देखिए हम तो कहीं बा कहबनु अब हम जाई थी हम गांव घर के शिकायत करल ना चाहिए ठीक नहीं तो हर माल बता काहे हम शिकायत करी आ कही हो मत को कही थलबो ना ठीक ना पढ़ाई ना कहबो खत्म। मर देना तो बताओ ओकरा से हम कल आवते नो तो ओकर बुखार छुटकावत नहीं या तो उहे रही ना तो हमें काट दे उनका रखे अब तू कटिया जा गुड़िया ही है कि हमरा बारे में मत ओकर तो कहियो। भतार तो बाबू वहां आइए तो हम ही तो रखत रहे सब कहिए मत हम जाई हम